ले बेबे, निमटे बेटूड़ियां तै। रोज सिर पर गठड़ी सी बंधी। देख ले बेबे, म्हारे बरगी करेंगी काम तै? देख ले क्यूकर पोह में पी रही है, कदे चाह पीवे है, कदे दूध पीवे है, कदे चोथ ना गेरे या म्हैसां के, कदे सानी ना काटे या, हैं? अरे सुम्मड़ सा मुंह करके बैठ गई आड़ै। के बात होगी? क्यां की सनपात मारी है? तेरे तै न्यू कही थी, मखा वा हेल भर दिए, देखिए डांगर काटण लाग रहे उस गोबर ने। वो शालू, आज तड़के की ना असंग सी कोन थी, तो एक कप चाय बना ली थी, या पी के ना फिर घाल दूंगी। बूझिए शालू इस तै, इसकी आसंग कद रह है? माँ, इसकी आसंग जब रह, जब इसने गिटणा हो है, काम का नाम टल ज्या सै आसंग। खा खा के देख ले क्यूकर हो रही है गुत्थर सी, हैं? अर एक या देख ले, काम में टूटी रह है। आ तेरे आसंग भी कोनी फिर, है? शर्मा ले थोड़ी बहुत, नू ही देख लिया करे। अर तू एक बात बता मन्ने, हैं? अरे रांड लुगाई हो रही है, थोड़ी बहुत ना शर्म लिहाज आणी चाहिए। अक तेरा इतना करण लाग रही, इतना इस घर में राख रहे हैं, काम का सारा लगवा दूं। अरे क्यों छाती फूकै है म्हारी? तो शालू, करण तो लाग रही काम, काम हमने तो किते ना करया दिखदा। अरे अपने घर किते ना करया दिखदा वो काम। तो ये बता दे मन्ने कित सी कर राख्या है। तो माँ इब कर दूंगी मैं। इब बता दो, के करना? हाँ, जमा ए ज्ञानी स्याणी है, ज्ञान है कोनी क्यां का? तम बताओ फिर जब हम करेगी तू। तो जो मन्ने दिखे शालू, वो तो मैं सारा ही करूँ। क्यों, तो आड़े जमा पैसां में ला रखी है, अब तन्ने दिखेगा वो करेगी, घर में सारा काम करना पड़ेगा। तो माँ सारा ही करूँ। छोरे ने नंगल गिर तू बोल इतनी। कितने कह ले माँ, चीकना घड़ा सै, ठीक सै, कति नू जा बात। माँ, मेरा भी खसम था वो, के कहन लाग रहे हो आप? तेरा खसम पाछै बण्या था, मेरा बेटा था वो, समझ गई? ये चाह दूध गटकण की टाल कर दिया कर। दूध में पत्ती है माँ। हाँ, हाँ, आवेगी। और कड़ जागी पलक है। दुख। इसका कितना नीड़े लाग रहा दुख। कोसा कौन तेरा दुख? कौन कह दे दुखी लुगाई है? इसके काजल, डोरे, इसकी लिपस्टिक नहीं उतरती, हैं? और ये न्यू कहे मैं दुखी हूँ। मन्ने तो इसा लागे है, जेठ जी कलेश बन रहे थे इसके नाम के, उनका जाए पाछै फुल्ली है, फुल्ली सै। शालू, के कहन लाग रही है? कुछ तो शर्मा ले कहण तै पहले। गलत के कहवां हां, ठीक कहवां हां, जो किमे कहवां हां। न्यू कह रे, जिसका दुख लागे नी, उसे ने बेरा लाग्या करे। मेरे पर पड़ रहा, मन्ने बेरा है। खूब फल फूल रही है उसको तो। चल, ये रंडी रोणे हैं इसके। ठीक है। सवेरे पहले मैं न्यू कहूँ माथे में सी तोड़ी गेरे, इस घर में किमे अच्छा काम ना हो। होण जब देगी ना, जब या किमे करके छोड़ेगी। तू तो चला गया और आड़े एकली ने छोड़ गया। मन्ने भी ले चलता अपनी गेल्या। आड़े कोई भी कोनी मन्ने समझण आला। किसके भरोसे रहूं मैं इब आड़े? हाय राम, हाँ तो कदे सर पाट दिया, घणा दिमाग खराब कर दिया। किसने कर दिया तेरा दिमाग खराब? वा रही घर में एक खप्पर भरणी, वा ए काबू में कोनी आवे। क्यों, उसने के कर दिया ऐसा? अच्छा, शुक्र है, हंसण नू तो मानी, अक तेरी जो भाभी है, वो नाश है इस ढूंढ का। वा तो को नाश ने, ठीक है, नाश तो तू है इस ढूंढ का। वो बेचारी पहले में घाली जा है। क्यों? तमने बड़ी मेरा है, हैं? अरे कदे उसने सुख का सांस लेण दिया करो। नुए तो माँ अर नुए तू। हम कोन्या पाड़ का खांदे उसने। काम तो कराए कोन्या वा, सारा दिन सुख का ही सांस ले है। अच्छा। फैलदी जा दिन भर, दिन भर। तू ये करे बस काम तो है ना, वा तो किमे कर दिए ना। एक बात बताऊं, सवेरे माँ को उठने से पहले उठूं और सारा दिन गेल गेल काम करूं। वा काम की कहता तो रोण बैठ जाए, जब तो उसका खसम याद आ जाए। और हूँ अपना आदमी ने वा खागी, ये म्हारा नंबर लाओगी वा। देख लिया मैंने ढंग, भेज दे कोनी इसने अपना घर। एक तो सूर सर बोल ले, ठीक सै, के बोलण लाग रही है? के बर्ताव करते रहे हो? अच्छा। एक बात सोच के देखना है, तड़कन तेरे गैल इसी कोई कहानी हो जा, और मैं तेरे ऊपर इसे चुप हो जाओ, उसका खातर अपना आपने क्यों मारण प तुल रहे हो? ठीक है, बात तो है निरभाग। इसे बुरे कर्म कोन्या मेरे, अक भगवान मेरे आदमी ठाओगा। सत्यानाश ने मेरा रे, कौन सा राक्षस पूज्या करती? देखा, उठा ना छो, उठा ना छो। मैं नु कहूं चुप। लागी ना कड़िया का चाचा। ड्यूटी पे कोन जाना क्या? तू यार ड्यूटी पे कोन जाना के? अरे तू मेरी सुन, तू इब या सोच के देखना, उसके ऊपर के बीतती होगी जब तम उसके गैल न्यू करो हो। उस पर ना कुछ ना बीतदी, स्वाद आ रे आदमी मार के उसने तो। हाँ, अरे स्वाद सब दिन तो थारा आगे आगे गरड़ गरड़ काम करे, उस चीज का को वो है कौन। ड्यूटी पे कोन जाना के? ड्यूटी पे तो जाना है। फिर? लेकिन टूक किमे टूक घाल के ल्याओगी जिब्बे जाऊंगा। घालूं टूक। बतेरी मेरे भरली काम में ध्यान दे लो। हाँ, कि मैं बस नहीं इब साच कह दी तो कड़वी लागे सै भाई, न्यू सोचा इने टपा द्या, बाबू ने टपा द्या, फेर इसके गैल लाग जावां दोनों माँ बेटी। शर्म तार के धर राखी सै। एक बात और सुन ले मेरी। के हो गया, के सुनावैगी? उस मनहूस नै है ना, उनके घरां भेज। एक नै तो खागी, इब न्यू नी बेरा कुणसे पै बड्डा धरैगी। किस मनहूस नै? तेरा दिमाग ठीक सै के ना? कित भेज आऊं उसनै अर कित छोड़ आऊं? अगले खुद के खाण के दाणे कोन्या उनके, रोटी मांग मांग के खाण लाग रही। क्यूं इस बहू की खरामाटी करवाण लाग रही तू? अनाथ आश्रम खोल राख्या आड़ै, जिसके ताण ल्या रहे थे, जब वो नहीं रह्या, बाळक ना, चीळक ना, ले न्यू सोच अक किसे टाब्बर के कारण इसनै डाट लिया, के करैगा आड़ै, हैं? तड़कै दुनिया के के सवाल जवाब करैगी। मन्नै दुनिया का ठेका कोन्या, ठीक सै, मेरे छोरे की बहू बणा के ल्याया था अर अपणी बेटी करके ल्याया था। अर मैं इसनै एक तलाक तै घर तै भेजूं कोन्या, सुणगी तन्नै? उसका भी जी सै, इब उम्र न्यू ना कट्या करती, बाहर तै भी बड्डी जिंदगी हो सै, अर तेरी बहू बणकै रहवैगी के वा? जाणूं हूँ सारी, समझगी? समझ। गाँव पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, सारे काम कराऊंगा इसके। हैं? है के? क्यां तै पढ़ावैगा? क्यां तै पढ़ाया करै? अरे, घर का काम कर लेगी, पढ़ाणा जरूरी सै के? घर का काम करणा छोटली भी तैयार ही सै। फिर? तुम दो दो जणी रही, थारे पै कोन्या हो, थम तो पटराणी बणी बैठी, वा नौकराणी बणा के छोड़ दी थमनै। क्यां मैं नौकराणी, अपणे घर का काम करण की नौकराणी हो के? तो 24 घंटे उसे के लिख राख्या सारा काम। तो पढ़ाण का के फितूरा है तेरे मन में? जित्ते के मन्नै पढ़ाणा, पाड़ दूंगी किताबां नै, दे दूंगी चूल्हे में। अच्छा, हाँ। रहवेगी उरै। कड़े तो दिमाग चलावै है सारा दिन। मेरा दिमाग खाली दिमाग शैतान का घर है। मेरा ठीक चाल रहा है दिमाग, थम थारे दिमाग नै सेंटर में कर लो, सुणगी? अर ना मैं देख लिए जितनो और बड़ करण लाग्या, फिर थारे समझ में नहीं आवैगी। अच्छा। अच्छा। तन्नै आया और बड़ करणा, और किसे नै कोनी आंता? हाँ, मन्नै आवै सै। फिर मैं लिकड़ जा इस ढूंढ बताए। चल जा, अच्छा पहला छुट्टा म्हारा भी। तू तो चाहवै है, तू तो चाहवै है बण्या बणाया घर छोड़ के चली जा। किसे की गरीब की बेटी नै सताया नहीं करै, उसका भी आत्मा सै। अरे दुख उसका भी पड़ रहा सै। छोरा तेरा एकली का कोन जा रहा, उसका भी धणी जा रहा है। के दुख है? कित लाग रहा है उसकी देही में दुख? कित लाग रहा है? तन्नै के बेरा आदमी का भीतर का? पढ़ावैगा यो। पढ़ावैगा। पढ़ाण के चक्कर छोड़ दिए, बता दी है। अच्छा। हाँ, कदे न्यू कहना, पाछै मेरे तै बताई कोन्या। हाँ, तू ए रहवैगी उरै। ए ससुराली कदे देख ले, अड्डे पै चालैगी, न्यू नहीं निकले। अच्छा बाळक है, उसके सारे छोरे की तो याद ना आंदी, छोरा न्यू तो दिखै सै अक ले भाई छोरा सै म्हारै। बेहूदी, मत मोहल्ले जाण दे, जाण दे कि मेरे बात 24 घंटे, न्यू तो ना आच्छी दाव राख लिया उसनै, उसका गैल और लागी रहे दोनों। वा बहू और कर ली इसी छोटली कर लिया। गर्मी के चाले करेगी री। बाबू लो चा। चा भी ले। हाँ बाबू। न्यू कहूँ था बेटा। हाँ बाबू। तेरा एडमिशन करा दूँ, पढ़ ले। बाबू, के करूंगी पढ़ के नै? तो बेटा, तन्नै घर का उरै बेरा है, तेरी देवराणी भी इसी है, तेरी सासू भी इसी है, ये तन्नै ऊँ ना जीण देंदी। ना बाबू, ठीक है, जो भी बात कहवैं, ठीक है कहवैं ये। तो बेटा, तू ना बतावै तो मन्नै के बेरा कोन्या, जी तो मेरा भी दुख पावै सै, फिर करूँ के, मैं मजबूरी में बंध रहा हूँ। तो बाबू, माँ भी तो दुखी होंदी है, कहवै है, उसनै भी तो बेटा खो राख्या है, अर जिस माँ का बेटा उसतै दूर हो जा, उसके ऊपर के बीतै है, बाबू, मैं समझ सकूँ। तो बेटा, इसमें तेरा के दोष है? अर मैं तो इसा अभागा हूँ, तन्नै घर नै भी नहीं भेज सकता। उनका ब्योंत नहीं बिचार्यां का। जिद्दे कहूँ, बेटा, तू पढ़ ले, लिख ले, अपणे पायां पे खड़ी हो जाएगी। किस खातर खड़ी हूँ बाबू पायां पे? कोई सै तो कोनी। तो बेटा, या पहाड़ बरगी जिंदगी है तेरी, न्यू के कटेगी या? मैं कोई छोरा देख कर तन्नै ब्याह दूंगा फिर। ना बाबू, मन्नै ना ब्याह करवाणा। थारे बेटे की यादें बहुत है मेरे खातर, उनके सहारे टाइम काट लूंगी मैं तो। ए बेटा, तू तो काट लेगी, फिर यो जमाना तो कोन्या काटण दे। तड़के 100 ब्लेम तेरे में लावैगा, 100 ब्लेम म्हारे में टेकेगा। तो बाबू, कहण आळा की के जबान रोकी जाया करै? इब के लोग कहंदे कोनी होंगे, जो किमे कहवै है ना बाबू, उननै कहण दे, उनकी ओड़ क्यूँ ध्यान देवै है? म्हारा घर है, हमनै अपणे हिसाब तै चलाणा है। तो बेटा, मैं जिद्दे कहूँ हूँ, मैं तन्नै बहू बणा के इस घर में कोन ल्याया था, अपणी बेटी बणा के ल्याया था। बेरा बाबू मन्नै, जदे तो तू इब ती मन्नै आड़ै राख रह्या है, ना तो कदे का हाथ पकड़ के ना अपणे घरां ही नहीं छोड़्या वे, चाहे म्हारे घर के हालात कुछ भी रहे हों। थम क्यों सोचो इस बारे में? फिर भी इतना सोच रहे हो आप, मन्नै आड़ै राख रहे हो, मेरे खातर तो वाए बहुत बड़ी बात है बाबू। तो बेटा, मैं भी सारी चीज देखण लाग रहा, अर जो तू यो घुट घुट के जीण लाग रही है ना, मेरे पै यो कोन देख्या जांदा। इसी कोई बात कोनी बाबू, मेरे अपने हैं ये, घुटणा किसा होता है? हाँ, तो जिद्दे कहूँ, पढ़ लिख के तू नौकरी लाग जा, इनके मुंह बंद कर दे, फिर मैं किसी बात? पीले हाथ कर दूंगा। अर तू रह जाया करिए मेरे धोरे। किसी बात कर रहा है बाबू? अपना के मुंह बंद करण की कह मेरे ती, मन्ने कोई शिकायत कोना इनतै। अरे बेटा, तन्ने शिकायत कोना? अरे रही बात पढ़ाई की बाबू, पढ़ाई की न्यू ए हो जाएगी, बहुत खर्चा हुआ है। माँ पहले इतना कुछ कहे जावे है, ऊपर तै फिर यो खर्चा और मेरे ऊपर होगा। रहन दे बाबू, यो बर्दाश्त कोनी होगा। बेटा, मैं हाथ जोड़ के कहूँ, तू मेरा यो कह्या मान ले, तू पढ़ ले, अपने पायां पे खड़ी हो जाएगी ना, फिर ये लोग बोली मारना बंद कर देंगे। बाबू, पढ़ लूंगी मैं, इसी बात कोनी, मेरा मन कोनी, पर माँ की सहमति होनी चाहिए, जद पढ़ सकूं बाबू, उन तै ऊपर तो होकर नहीं। तू बेटा चिंता मत ना करे, मैं सूं ना तेरे साथ, मैं पढ़ाऊंगा तने, तेरा देवर सै तेरे साथ। तू बस अपनी तैयारी करिए, मैं पैसा का जुगाड़ करूं तेरा इतने एडमिशन का। देख बावली, किस माटी की बन रही है। अरे तेरी सासू भी, तेरी दोराणी भी तेरे गैल इतनी पड़ रही, और फिर भी तू उन्हें की मेर में मरे। धन धन है तेरे मात पिता, जिन्हें तेरे ते जन्म दिया, और मेरे भी सौभाग्य जो कि मेरे घर नए बेटे की बहू बन के आई। कितने समझाऊं भाई पत्त्यां ने। शालू ए। हाँ। ए बेटी, आए गई तै वो तसला ले आऊं ना, ले ना घाल दूं। उड़ उड़ के सारा भीतर जाण लाग रहा। तू आड़े कूड़ा चुगी जाइए, जो घर में कूड़ा बिठा रखा उसका क्या करूं मैं? के कर दिया? करे के थी? न्यू गाड़ी जबान हो रही है, लपर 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 लपर। बाड़े को बड़ती ने। के बात होगी? आज फेर बैठ के बैठ गई। हाँ। नु मैं आराम तै कही थी, मैं कहा, "बेबे, एक काम कर, मैं तो यार रोटी बना दी है और तू है ना फटाफट कासण धो दिए। हाँ। मैं तो बाहर के काम करूंगी।" क्यों भाई माँ, बट रहे हैं घर में काम? ना, हम तो बाहर के काम ना करवावां। क्यों हांडेगी बाहर ना? घर का करेगी सारा, बाहर भीतर जाण हम थोड़े हाँ। बाहर तो जाएगी ना माँ, बाहर पैर धरेगी जब तो सत्तर ढाल के खसम बनाने ने मिलेंगे, घूंघट खोलेगी, अपनी मन की मर्जी करेगी, घर में कौन करण दे सै? मन की मर्जी तो मैं करवा दूंगी, जब मैं अपने आली पै आगी ना, तब भाजती नहीं दिखेगी। मैं भी सुना आई माँ, बढ़िया बढ़िया कही मन्ने तो। मखा तेरे पै ने, तू न्यू बता दे माँ, खसम ना खाएगी तेरे, हैं? दिन क्यों काट लेने? अरे बाबू ने क्यों राख राखी, मेरे तो या समझ में ना यो आती। बाबू है तो कोने लिया दिया पड़ता, यो क्या है दिन का हो ना, मैं बोलण कोने दूं, एक चूं भी ना करण दूं मैं, यो क्यूकर काबू में आ जाए बस। अरे चलो, एक नू तो हो ना भाई, अक घणी शरीफ सै, कोई ना रे, विधवा लुगाई होगी, बिचारी सै तो राख भी लेवे, या नागी बूची सब तै ऊंची, इसने राख के फायदा के है? अरे पीहर भी तो कोन्या, क्या दिन का हो ना, तब बगा दिया। तेरा बाबू बेरा के बोला? न्यू बोला, "उनका खानदानी आप कोने, इसने बेचारी ने क्यूकर रखेंगे?" फिर उनके माँ बापू ने भी लिया तू। उसकी भाभी सियाणी सै, बेरा सै, या निरभाग आड़े रहेगी, तो उजड़ा थारा बीघा, जा तो अपने कान धकाए दी। जब एक बात बताऊं शालू, मैं सीळी सूं, इतने सीळी सूं, जिस दिन है ना, लागी ना मैं, फिर बजा के मानूंगी। इब मैं न्यू सोचूं, मार छोड़ दे ना, छोड़ दे ना, कोई बात ना। माँ, मन्ने इसा लागे है, आपका खसम का हक अपना मानी बैठी है या, जब इतनी आकड़े है। आकड़वा रहा है तेरा बाबू। और ना इसमें बेटा, तेरा बेटा इतनी मेर पर है, मन्ने तो बोलण भी ना देता, जे इसकी किमे बात बता दूं ना, मन्ने खाण ना आवे है। फिर डूब के मर जा तू, तेरे पै तेरा लोग तो संभलता भी कोन्या, हैं? यो तो कर ले, तेरा बाबू तो बड्डा स्याणा हो गया, न्यू कह कर राख ले, तो उसने तो काबू में कर सका है तू। माँ, मर जात ने तू जाणे है, भगवान जाणे के घोल के प्याया है। पहले तो किमे ना कहा करदा री, इब भाभी सिवा किमे दिखता कोन्या। मैं न्यू कहूँ, उसके तो गुदड़े के लदेंगे कि ना लदेंगे, तेरा बैग उठता दिखे है मन्ने। जे इतनी मेर ले है ना, कदे लत्ता ना उड़ा दे। बावली है के माँ, इसा ना होने दूं मैं, मैं धरती पे तो खो दूंगी इसने। खो तो जब देगी ना, जब तने वो मौका देगा। मैं तने कहूँ, थोड़ा हाँ देख, संभाल अपना लोग ने। सही कहा माँ तू, किमे तो गड़बड़ चाल रही है जो मेरे पकड़ में नहीं आ रही। और इसका क्या भरोसा है, सर पर खसम ने इसका के तोड़ चाल पड़े। मैं भी कहूँ, इसकी आंखें काजल क्यों ना उतरदी? तेरी आंख्यां का काजल काढण लाग रही है, तेरी आंख्यां का आगे, समझ गई? संभाल उसने, इसने फिर मैं अपना आप देख लूंगी। कुछ कर माँ, देख, मेरा घर उजड़न तै बचा इस जान तै। छेरगी, इब ती तो इसी बनाई थी, जणू तो या खो देगी उसने धरती पर तै। हाय माँ, आदमी का सहारा तो लुगाई सासरे में रह कर, वा या खोस लेगी रानी, फिर मैं कड़ जाऊंगी? हाँ तो लड़ना, टक्कर मार बराबर की, बेरा पट्टेगा। बेशरम हो रही है, सुना तो घणी आगे पीछे की दूं, फिर भी कोने आपा मारी। अच्छा, के समझा अपना आपने ड्राम। भाभी। हाँ, कड़ जाओ? कुछ ना, छानी बेऊं थी डांगरां की, काम था क्या? ना, मैं आप बे दूंगी। के भाभी, तू सब दिन काम लागी रहे। थोड़ी बहुत देर आराम कर लिया कर, निशानी सुनी तो मैं ही भेजूंगा। सै कोई बात ना देवर, एक काम के भरोसे दिन तो कट जा है, ठाली बैठ जाऊंगी तो वो ही फिर दिमाग में अजीब अजीब सी बात आऊंगी, तेरे भाई के ख्याल आऊंगे, इन तै तो अच्छा काम मैं कर लूं मैं। या ओड़ बड़ी जिंदगी पड़ी भाभी, नू के दिन कटे हैं, अर मैं तो नू चाहूंगा तू करवा ले दूसरा ब्याह। के बोली बोली बात करण लाग रहा देवर तू, हैं? यह बात तो बाबू कहन लाग रहा था, के फितूर सवार हो रहा थारे दिमाग पे? जब कहन लाग रही मैं, तेरा भाई सै इबी भी, मेरे भीतर तो जीवे है वो, और वो ही बहुत सै मेरे खातर, मन्ने ब्याह भी ना करवाना। फितूर कोन्या भाभी, तन्ने ही बेरा है अर मन्ने ही बेरा है। ये दोनों कोनी तेरे पंजे लागण दे इस घर में। जब ती तू इस घर में रहेगी, ये नुए खड़्या डांडा बजावेंगी। तो कोई बात ना, ये मेरे अपने हैं और मैं इनकी अपनी हूँ, मेरी गेला डांडा ना बजावेंगे तो के बाहर के गेला लड़न जाएंगे ये? तू तो इन्ने अपनी माने भाभी, पर ये तन्ने अपनी ना मानदे। ये तो 24 घंटे नू सोचे हैं, बस तू कद इस घर ते लिकड़ जा अर इन्ने सुख का सांस आवे। ना देवर, गलतफहमी है तेरी या। बस माँ ने थोड़ी शिकायत है मेरे ते। क्यों, उस दिन तेरा भाई मेरा एक कह्या काम करण ती जा था, अर उसकी गेला वो हादसा हो गया, तो थोड़े ही कसूरवार माने हैं मन्ने, बाकी और कोई दिक्कत कोनी। और आज छोह हो रही है, कल प्यार ते बात भी कर लेगी। तन्ने के लागे भाभी, जो माँ का बर्ताव है और जो इसका बर्ताव है, ये सुधर जाएंगी? ये कदे सुधरण आली तो ना है। नु कह्या करे, 20 साल में तो कुरड़ी की भी बोहड़्या करे, के सारी उम्र नोए रवांगी, कदे ना कदे तो प्यार ते ही बोलेंगी। ये ना बोले भाभी, पर मैं तो कहूँ तेरे ते, तो एक बार तू सोच ले। तू इतनी सोच ना करया कर, जब मन्ने कोई दिक्कत कोनी है, माफ कर लूंगी काम को, कदे टेंशन ना लिया कर मेरी। ना, स्यानी तो मैं भी आऊंगा, तू आराम कर ले। रहन दे, वा फिर शालू मन्ने सुनावेगी। कुछ ना सुनावे, मैं कह दूंगा उसते, तू आराम कर ले, सब दिन काम काम में लगी रह। के आराम देवर, आराम तो हराम है मेरे खातर। ठाली बैठते के साथ वो ही दिमाग में चलण लाग जा। बाबू। हाँ भाई। तम भाभी ने समझा कोनी सको के? अरे सब दिन काम करी जा, 1 मिनट का भी उसने आराम नहीं। दूसरा ब्याह करवा लेगी, ओड़ बड़ी जिंदगी पड़ी। तू के सोचे, मन्ने कही ना होगी, मन्ने भी कह ली उसते, कोन्या मानती। और मैं तो उरे थारे बेटे की याद में जिंदगी काट दूंगी अपनी। बेटे की याद में, बेटे की याद कोन्या बाबू, वो कह्या करे ना, गरीब ने तो सब दाबे, इनका ब्योंत कोनी, या बेचारी जा म्हारी आड़े पड़ी है, और माँ कर इसका जमा शर्म सा है कोनी। भाई, मन्ने तो तेरी माँ भी खूब समझा ली, या भी बावली खूब समझा ली, बल्कि मैं तो इस तै और कहूँ था, माँ बेटा ठीक सै, तू ब्याह ना करांदी, तो मेरे कहणे ते एक काम कर ले, पढ़ ले। सही कहो बाबू। पढ़ लिख के तड़के कामयाब हो जाएगी, इनके मुंह बंद हो जाएंगे और गाम के मुंह बंद हो जाएंगे। हाँ ठीक है, भाभी ऊँ भी नू कही जा है, काम ना करूँ तो अजीब से ख्याल आई जावें हैं, टाइम पास ना होवे। पढ़ाई करेगी ना, इस बहाने टाइम पास भी हो जाएगा। टाइम पास भी हो जाएगा भाई, भूल भी लागेगी इसके। हाँ, और माँ ने भी सोचनी चाहिए। अरे ये तो ऊपर आले के लेख सैं बाबू, किसे के कही थोड़ी होया करे किमे। पर ना, माँ तो सारी कसूरवारी इसे समझे है। अगर इसने काम भेजा था, जिद मेरा छोरा मर गया। तो भाई, मन्ने बाबू ते जिक्र भी करया था इस बात का, और वा थोड़ी सी जीभ भी दाबे थी, उसकी किताब कुतुब ल्या दे। जीभ कोन्या बाबू, यो काम तो आप ही ने करना ही पड़ेगा। हाँ, तो देख ले, मैं तेरे साथ बेटा किसे ढाल कर कर इसने पढ़ा, इसका एडमिशन दिवा दे, पेपर पापर मैं दिवा लिया करूँगा इसके। पर बाबू, माँ ने बेरा पटेगा, वो तो कलह कर देंगी। करे जाएंगी कलह, इब भी कलह करण लाग रही सै। हाँ, ठीक कहो हो, कलह तो होने लाग रही है, इस तै अच्छा किमे पल्ले तो पड़ेगा। और भाई, इसकी भी बेचारी की जिंदगी सुधर जाएगी, किते लाग जाएगी तो। तो एक काम करियो बाबू, किमे रपिये दे दियो मेरे ते, मैं बहनी ते किताब कुतुब ले आऊंगा और एडमिशन की पूछ आऊंगा। हाँ, तो बहनी जा जित ले जाइए, मेरे पर रपिये दे दूंगा तो। ठीक सै। और मैं ना भी मिलूं, तो उसके रामफल के ते ले जाइए, बनिए के तरफ ही। ठीक सै। मैं उससे भी कह दूंगा। आज ही जाके आऊंगा, यो काम तो मैं आज ही करूंगा। करवा दे बेटा। ठीक सै बाबू। भाभी राम राम। राम राम देवर। मैं घर ने जाऊँ था, तम आड़े दिख गए, मैं आड़े आ गया फिर। हाँ बोल। वो कागज दे दो ना, गुल्लू एडमिशन की कह था रे। गुल्लू का तो दिमाग खराब हो रहा है, जब मैं नाट गई, मन्ने नहीं एडमिशन करना, तेरे को एडमिशन ना लेना मन्ने। दिमाग खराब उसका कोनी भाभी, दिमाग खराब तो थारा हो रहा है। मैंने कहा एडमिशन करा लो, पढ़ोगे, किताबां में ध्यान जागा, थोड़ी भूल पड़ेगी। भाई तो म्हारा भी जा रहा है। तो हितेश, घर का काम कौन करेगा? घर का काम करने भी तो कोई चाहिए ना घर में। घर के काम तो होंदे रहेंगे भाभी, तेरे खातर पढ़ना बहुत जरूरी है, और ये मौके बार बार ना मिला करें। हितेश, बात तो तू ठीक कहवे है, पर एक बात बता, जब तेरी ताई ए राजी कोन्या मेरी पढ़ाई ते, तो उन तै ऊपर होके ना मैं पढ़ूंगी। या बात अच्छी सै? ताई नै तो भी अच्छी ना लागदी भाभी तू। मैं तै न्यू कहूँ, पढ़ लिख के किते कामयाब हो जाएगी, नौकरी लाग जाएगी ना, तड़कै नै या ए तेरी बड़ाई करेगी, इस्से नै तू अच्छी लागण लाग जाएगी। या बात भी तू ठीक कहवै है, बुरी तो इब्बे भी लागूं हूँ मैं। अर जब पढ़न लाग जाऊंगी, जब कौन सा न्यारा ही फर्क पड़ जाएगा। अर जब पढ़ लिख के कामयाब होगी, किते बढ़िया नौकरी मिलगी, तो के बेरा जब्बे मन्नै अपणे छाती के ला लेया। फिर तू घणी टेंशन क्यों लेवै भाभी? गुल्लू न्यू कह था, एक बै ना लुकमा छुपमा एडमिशन करा दे, हाँ, पढ़ लेगी, नौकरी लाग्या पाछै बता देंगे। ठीक सै। चाल ही जागा ना। और डिस्टेंस तै ही करवाइए फिर एडमिशन, है? ठीक सै। कॉलेज में जाणा ना पड़ेगा, घरां ए किताब कितूब ल्या के ना, घरां ए पढ़ लिया करूंगी। ठीक सै, तम कागज सै ना तैयार कर लियो, मैं लेण आ जाऊंगा सांझ नै। ठीक सै, चाहे मैं गुल्लू के हाथ भिजवा दूंगी देवर, हैं? ठीक है भाभी। ठीक सै। ठीक है, राम राम। राम राम। या बात तो कति सही कह गया यो। मेरे तो दिमाग में ना बड़ै थी, कामयाब हो जाऊंगी ना, जब सब नै अच्छी लागण लाग जाऊंगी। ये रंडी रोणे रोण आया करै के तोड़ै, हैं? कुण था यो? कौन वो? हितेश था माँ। अच्छा? हाँ, वो हितेश था। बाहर काम करणा है इसनै, इसका घर का काम काबू में ना होता, या बाहर के काम करेगी, ताकि आरे गारे नत्थू खैरे नै देख सकै, फेट सकै, बतला सकै। या जगह पाई। रै सारी गाल नै देखी है तू, जब वो तेरे धोरै खड़्या था। तो माँ किते तै इज्जत बकस दे। मेरी सुन तो। ले झोली करूं तेरे आगै। सुन तो ले माँ मेरी। रै लंका, सुणाण की भी कसर रहगी। अरे आंख्यां देख ली, इब के कहेगी, के सफाई देगी तू? मन्नै बेरा है, तू क्यां तै ना डिगती आड़े तै। माई ते बस यो एक कारण है। वो गुल्लू। हाँ, हाँ, गुल्लू ना छोड़ तू, गुल्लू भी ना छोड़ राख्या होगा इस ढाल की नै। अरे वो हितेश पसंद आ रहा के? ल्याऊं ना खंदा दूं, उड़वा दूं पल्ला तेरे ताईं। ये कहण लाग रही है। मेरे बेटे नै खागी रै डायण, रै दुश्मन, बकस दे किते, किते म्हारे बारे में सोच ले। अरे म्हारी इज्जत सै, मत नै इसनै मिलावै। अरे वो लंबे दत्ता आला, वो काबू में ना रह्या, वो मेर में सड़ा है। इब तेरे काले कारनामे उसनै बताऊंगी ना, जब खुलेगी उसकी चौंध, तू न्यू करे। ठा यो तसला। आगै हो। माँ, आगै हो। लाकड़ी ले जाणी थी। आज समझ में आई मेरै, जब माणस मर जाया करता, तो लुगाई नै गेल्या क्यों जलाया करते। एक तरीके तै ठीक भी थी वा प्रथा, जे गेल्या ही मर जांदी मैं भी, तो ये दिन तो ना देखणे पड़ते। माणस के जाए पाछै लुगाई की के दुर्गति होवै, वा तो ना होवै रे। ये चीज तो ना बर्दाश्त करणी पड़ै। कितने बड़े बड़े आलम लाग गए हैं। तू फलाणे गेल्या, तू धिकड़े गेल्या, चाह के भी अपणी सफाई वा कदे भी नी दे पांदी, अर ना कोई उसकी सुणता। तन्नै तो बेरा होगा ना, अक मैं ठीक सूं, अपणी जगह सोगी सूं। ये क्यों ना समझते? क्यूकर दूं अपणी सफाई, क्यूकर बताऊं मैं, अक मैं गलत कोनी? कोई कोनी समझण आळा, कोई भी कोनी समझण आळा। क्या करण लाग रहे हो? दिखदा कोनी? मेरे आगे तो कदे छानी बहे हो ना। हाँ? क्यों? रीना आई थी छानी बहण। थम क्यूकर बहो? क्यों, तेरे सुहाण कोनी होई? अपना आदमी। 2 मिनट आराम कर लिया तो तेरे सुहाण कोनी होई? के लागे सै इसी, जो उसका 2 मिनट के आराम की पड़ी है तन्नै? मेरी भाभी लागे है। लालच हाथ तो कोन लागता थारे तै। जिस तरह तू उसका पल्ले के बंधे हांडै ना, वा कित जा है, वा के काम करे है, उसनै तकलीफ है, उसनै आराम है, इतनी तो तू मेरी को ना सोचता। के लोभ है इसा? जुबान संभाल के नै, के बोलण लाग रही है, तन्नै बेरा भी है के ना? मेरी जुबान संभाल का टाइम कोनी, हरकत अपनी संभाल ले तू। मेरी हरकत तो ठीक सै, पर तेरा नजरिया खराब हो रहा है। हाँ, हाँ, मेरा नजरिया के, इब तन्नै मैं भी खराब दिखूंगी। अच्छा, ये अपनी भाभी में दिखण लागी ना, इस घर नै उजाड़ बैठेगा उसका चक्कर में। उसने अपना तो खा लिया, इब खाण नै तैयार मेरे नै भी है। पागल बुद्धि की औरत है। अरे ये ऊपर आले के लेख सैं, जो उसने लिख दिया ना, वो तो होणा ही सै। क्यों उस बेचारी के ऊपर ब्लेम घाली जाओ? मैं न्यू कहूँ, उसका चक्कर में वकील बनना रहण दे। ये ऊपर आले के लेख कोन्या, उसने भेजा जानबूझ के, अपने लेख में उसने लिखा है। तो अपनी जुबान नै संभाल के रखा कर, नहीं धौल मारता ना बाहर नहीं लगाऊंगा। कान खोल के सुन ले, जब उस लुगाई खातर मेरे हाथ लगा दिया ना, बैग ठा लूंगी, देख लिए फिर, इसी करूंगी कुत्ता खाई नै खीर। शर्म आवै तन्नै? शर्म तन्नै आवे सै के? अरे थोड़ी बहुत तो दया कर ले उस पे, आप तो सही सी गल गल भाभी से बना ली। मन्नै बना ली माँ। थोड़ी बहुत तो शर्म करनी चाहिए। हमने नहीं शर्म करने की तन्नै जरूरत है। हरामखोर, आपका तो मांस खागी, मेरी गृहस्थी भी खागी निरभाग। एक तो मंदी बोल ले, गाल में जलूस ना कढवाया करे। बाबू, ये बोली सै आधे, ठीक सै, के तो अपने बेटे ने समझा लो। क्यों? ये बात होगी। अपनी भाभी के चक्कर में रोज पीटे है वो मन्ने। मैं अपने घरां चली जांगी, बहुत हो गया, ये बर्दाश्त तै बाहर हो ली चीज। अरे या कोन्या, बात और भी है, जो मन्ने तरतीब ती बताई भी ना है। क्या हो गया? ये कुछ दिन पहले की बात सै, उड़े बड़ाइयां में हितेश गेला खड़ी थी, हैं? एक दिन वो कालू का गल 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 हो रहा था कि खेत में तै आई थी, कित तै आई थी, तो ये अच्छे कर्म सै, न्यू बता दे, हम किस किस ने जवाब देंगे? वो अच्छे कर्म, खेत में आ गई थी, तू चली जा गल्या। देख लिया माण। बाबू, माँ में कमी काढो, म्हारे ती कोई बता के जा जब चले जावां ने, हम तो बटोड़ में जा रहे हैं, घरां के देखां, घरां ना पावे, बेरा पाटा खेत में जा रही थी, वा नू बतावे ने, कद गई थी, क्यों गई थी। मैं भी तो हूँ बाबू, सर पे आदमी है, फिर भी अगर बड़ाई में जा तो माँ गेल जांगी, खेत में जा तो माँ गेल जांगी, सारे माँ के गेल जाऊंगी। उसकी उतर रही है लोई, our new कह्या करे बड्डे स्याणे, जिसकी उतर जा लोई, उसका क्या करेगा कोई। ठीक है, तेरे बाबू ने ये बात ना दिखती, तेरे बाबू ने तो वा बहुत स्याह दिखा है, तमने तो जो वा सै कोन्या। बाबू, तमने जरा सी लागे है, सर पे आदमी कोनी। रे सर पे आदमी कोनी तो कान कायदा भूल के किमे भी करेगी के? मेरे सर पे आदमी है, वो उसकी मानण लाग रहा। बताओ उसने क्यां की कमी सै? कमी तो मन्ने होगी। मैं तो सोचूं था कि मान ले जाण दे, कोई ना, गुजारा हो रहा है, इसका हो रहा है। कह दे उसका, अपने लत्ते पैक कर लेगी जी, इसी ये बात सै तो। ना, ना, एक बार बाट देख ले, के बेरा इज्जत ना राखे दे, फिर भी तेरी चहेती है, हम तो बोलांगे तो भूंडे लागांगे तन्ने। ठीक सै, कहो होएगी। कह दे उसने, नहीं अपने लत्ते पैक कर ले, तेरा बाबू छोड़ आवेगा तेरा घर। हाँ माँ, कह के आऊँ। बस इब सारी बाल्टी चाटेगी के? ले, धर दिए ना भीतर ने। के होया? के होया, के उठे कोई था ए कोनी घर, के बेरा कित जा रहे सब? अरे माणस खाणी, इसा जी सा आ गया था। जै घंटे गई है ना, जै घंटे घर में शांति सी थी, फिर उल्टी आ गई। मन आते ही डाल भरा था, जणू तो छोड़ के आवेगा। तो छोड़न गया नहीं था के? गया नहीं था के? इब कोई ना है पास, किसका छोड़ आया? और किते बैठाया हुआ है इसने? तेरा माथा खराब हो रहा, और किते बैठाया हुआ? कर आडी बात। जा, चली जा बेटा भीतर। हाँ, चली जा बेटा भीतर। बहुत बड़ा काम करके आया है। तो मैं और किसका छोड़ आऊं जी, कोई ना हो तो उठे। ना हो तो। लागे मेरे पै छो झाड़े सै। श्रृंगार कतई डाल ले गया था, जणू तो हे भगवान, आज तो मुक्ति देगा। फिर ले तो गया ही था, कोई ना है पास, किसका वो करे आवे? किते छोड़ा हुआ स्टेशन पे। अरे बेसुरी, किमे थोड़ा बहुत तो दिमाग रख ले। के दिमाग रख लियूं? जा, चल, चा बना दे। चा पीण के काम कोना कर राखे तने। ये तो उल्टा ही छड़ा फूक दिया छाती पे। सारी हाण चरण के लाग्या रहे सै। के कहो थे बाबू? कहूँ के, वो करे आया हूँ काम। करे? हाँ। जो तन्ने आइडिया दिया था ना, वो कति फिट बैठा है। और ये तो मौका पे तेरी माँ आ रहेगी, वो रोला करण लगी। जिद माँ चल्या छो में आग, मन्ने बिठा लिया झोला, ला मैं इन्हें छोड़ आऊँ सूं आज। बाबू, मेरा आइडिया तो काम आणा ही था, मन्ने तेरे तै बताई थी। नू तो माँ अर वा जमा भी कोनी लिकड़न दे रही। 70 तो बहाने बनावे रे, कड़े जा सै, के करण जा सै। अरे इब किसे ना बेरा पाट्या। और पेपर भी अच्छा होया सै। अच्छा, चलो ठीक काम हो गया बाबू, यो भी भगवान ने चाही ना तो रिजल्ट भी सुथरा आया होगा। हाँ, यो तो ठीक हो गया। और भगवान ने चाही, सुनेगा भगवान। ये खावे सै तो उन खातर भी ले जाइए, तेरी भाभी खातर, बालकां खातर। ठीक सै, ले जाऊंगा बाबू। हाँ, कदे उरे मंड्या रे। ना, ले जाऊंगा। करिए भाई पैक रे। माँ, कड़ जाऊंगी मैं, नू ना करे। तेरा ससुरा ना काढ़े तने, ना वो छोड़ के। तो बाबू ने तो आ लेण दे माँ। क्यों, उसके बस का सै कोन्या। तू न्यू कर, अपना बैग पकड़। बाबू। और आड़े तै चलती हो ले। और दोबारा है ना, जब मेरे छोरे तै तन्ने थोड़ा बहुत भी प्यार प्रेम करया हो ना, तो तन्ने उसकी सूं लग गए, उल्टी ना आ जाइए इस घर में, ले बता दी तेरे ताईं। सही फैसला कर दिया माँ, नू ही मानेगी या। तो मैं कित अड़ रही हूँ थारे, नू तो बता दो। हमारे घर में कित अड़ रही है तू, ठीक? हमारे घर में अड़ रही है तू। माँ। ग्रहण बन रही है। एक छोटा कोना है तो चाहिए हमने रहने का। कोना ना चाहिए, तन्ने तो पूरा महल चाहिए। कोने में कड़े तान बाजे थी तेरी। अरे बेशरम, किमे तो शरमा ले, अरे तेरा इतना पाछा लागे, जब तेरी जगह मैं होती ना तो कुएं में डाक मार जाए ताई। जिसे हाथ पसारा है ना घर में, कूण तो मन्ने चाहिएगी थोड़े दिनां में। कहूँ रे। बाबू ने तो आ लेण दे माँ। क्या तो आ लेण दे? वो तन्ने रोक लेगा, तेरे झोले ने भीतर ठा ले जाएगा। गोलू न्यू चाहवै है ना? हाँ, फिर गुल्लू। हाँ, असली बात तो या है ना, क्या करेगी उसने घर में राख के तू? गुल्लू कोन्या, हैं? ए माँ। माँ, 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 ना बैठ, माँ, माँ। चल। माँ, बावली हो रही है के? के करण लाग रही हो? सही करण लाग रही। थोड़ी बात। के करे थी हो? बाबू। घणे दिन हो गए थारे चिलत्तर देखते। बाबू। अक मान लो, मान ले जाएंगी, मान ले जाएंगी। ले, पकड़। के? पूछे थी ना, के कहवे थी? अक हितेश तो मिले थी या? तन्ने बेरा है हितेश कौन सै? हमने कह राखी थी, इसका एडमिशन करवाया था, जिद आया था वो इसते मिलण। और तू के सोचे थी, खेत में या एकली जा है, खेत में जा है या? या अपने पेपरां की तैयारी करे थी, और यो कागज दिया है, नौकरी लागी है या। आई समझ में? ले, ले, पढ़ ले इसने दाऊं। इस बेचारी का जीना हराम कर रखा था हम दोनों ने। पेपर कित दिए? जी, जी। कल इसने तैयारी भी कर ली, हितेश ने फार्म भी भर दिए, पेपर कद दे आई? पेपर जिस दिन इसका घर ने लेके गया था ना, और चाल बेटा तेरे घर ने छोड़ के आऊं, उस दिन घर ने कोन्या, इसका पेपर ए दिवाण गया था मैं। मेरे आगे झूठ बोल दी। हाँ, तेरे आगे। खुल गई आंख, नू तो तम जीण कोन दो इसने। अरे, इसे उसे घर की होवा ने, जब थारी इज्जत उड़ावा, के बेरा कद की उड़ा दिया। माँ, इब तो मैं बोझ ना रही होंगी ना, इब तो मैं अपने पायां पर खड़ी होगी, नौकरी भी लग गई माँ, इब तो इस घर में रहण की इजाजत होगी माँ मन्ने। अक इब भी नोए धक्के मारेगी। इजाजत तो तन्ने पहले भी थी भाभी। मेरी तो बोलती ही बंद कर दी, के बोलूं? अरे छोरा, इस तो बेटी का प्यार देख, देख, तेरी कितनी इज्जत करे सै। मन्ने ना सोची मेरे बेटे ने खाएगी, कदे घर में और काल ना बन जावे। मन्ने तो ज्यां तै काढण की कोशिश करी थी। भागवान है, ये अपने कर्म हो सै, उसका साथ इतने दिन ताईं था अपने गेल्या, वो काट गया। किसे को मारया तो कोई मरता कोनी। अरे इसका दर्द कोन्या है, इसका भी सुहाग था वो। कोई अपना सुहाग खातर न्यू सोचेगा के? अरे माँ, मेरे तो कोई गोदी ना आंगली, मैं किसके सहारे पूरी जिंदगी काटूंगी? थारा ही सहारा था मन्ने, और तू ही मेरी गेल्या न्यू करण लाग गई, तन्ने ही मेरे धक्के मार दिए। कित जाऊंगी माँ मैं? अरे बावली, तन्ने तेरे पाप धोणे सै ना, इसका ब्याह कर दे। पहाड़ बरगी जिंदगी छोरी की। नू सोच के ब्याह कर, अक मेरी ए बेटी है, ताकि अपने घर में इसका आना जाना रहे जा, आपां ने भी अपने बेटे की कमी महसूस ना हो। ठीक है, इसका गोदी ना आंगली, बेटी समझ के बेशक ब्याह दिए, अपनी बेटी बना कर रख लूंगी। इतनी बड़ी जिंदगी आड़े ना कटे इसकी। माफी मांगण जोगी सूं तो कोन्या मैं, फिर भी बहुत गुनाह हो रहे हैं। बहुत अच्छा भूंडा कह्या तेरे तै। ना माँ, मैं नू चाहूँ तू इन हाथां तै मन्ने आशीर्वाद देवे, ना कि नू मेरे स्यामी जोड़ के ना मन्ने पाप का भागी बनावे। ऐसा ना करे माँ। जीजी, माँ मान, मैं भी तेरी उतनी गुनहगार हूँ। मन्ने ना बेरा था अक तू पढ़ाई के सिलसिले में अपने देवर ते बातचीत करे है। मन्ने तो नू सोची थी तेरे सर पर आदमी कोन्या, अर इब शायद। बस शालू, कोई बात ना, तेरी सोच तेरे धोरै है। तन्ने यो बहुत अच्छा काम करया, अक या पढ़ा दी और नौकरी लवा दी। कम से कम आगे मेरे बरगी सास मिलेगी तो उसका मुंह बंद तो कर देगी। माँ नू क्यां तै बोलण लाग रही है? भागवान, हर एक चीज की दवाई मिल जाए इस देश में, पर यो शक का कीड़ा है ना, इसकी कोई दवाई कोन्या होती। वहम की कोई दवाई कोन्या। और भाई, देखण आले ने, तुमने लास्ट टाइम देखी है स्टोरी, कोई भी सुहागण नू नहीं चाहवै कि उसका सुहाग उजड़ जा। और भाई, मैं उन माँ बाप ते भी नू कहूँ, अगर किसी के साथ इसी कहानी बीत जाए, उस बहू ने दुखी मन्या करियो रे, उसका जी तै पूछ के देखो, अगर उसके दिल पर के बीते है। थारा बेटा अगर खुश है ना, तो उसका भी सुहाग खोया है। डर थारे तै बाद उसका है, जिंदगी उसने काटनी है, ना कि थमने। और जो जो म्हारे इस फैसले तै सहमत है, वा कमेंट करके बता दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो दबा दब करके। आपके शेयर की बहुत जरूरत है और आपका बहुत धन्यवाद जो चैनल ने इतना प्यार प्रेम दे रहे हो। आपकी सहमति बिना कुछ नहीं हो सकता। जय हरियाणा। जय हरियाणा।